अगर आप चाहते हैं राधा म्यूजिक वर्ल्ड का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल के सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। सखी सैया एगो लड़की से फसल बा, का बताई रे सखी सैया एगो लड़की से फसल बा। एगो मिलल है हमारा लेटर, ओकरा पाकिट में कसल बा। एगो मिलल है हमारा लेटर, ओकरा पाकिट में कसल बा। का बताई रे सखी सैया एगो लड़की से फसल बा, का बताई रे सखी पियावा एगो लड़की से फसल बा। एगो लड़की से फसल बा पियावा, पियावा एगो लड़की से फसल बा। राधा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समोसा चौक। देखी देखी रहनी हम तो बहानी परेशान रे, सुनो ना दिन रात रखता ध्यान रे। देखी देखी रहनी हम तो बहानी परेशान रे। हम कहतनी कहे देहिया, हम कहतनी कहे देहिया दुनू आँख भी धसल बा। का बताई रे सखी सैया एगो लड़की से फसल बा, का बताई रे सखी सैया एगो लड़की से फसल बा। एगो लड़की से फसल बा। सासू जी तो जाना तारी दिहली नहीं डाटरी। अरे का कही सखी कृष्ण मनोज जैसे पी के आइले रहा तारे। सासू जी तो जाना तारी दिहली नहीं डाटरी। जाके दिलीप दबंग से कहानी, जाके दिलीप दबंग से कहानी बात बात पे डटल बा। का बताई रे सखी सैया एगो लड़की से फसल बा, का बताई रे सखी सैया एगो लड़की से फसल बा। राधा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो समोसा।